श्रीमद्भागवत अष्टम स्कंध अष्टम अध्याय शुक उवाच शृण राजन तोषमने सदाशिवंक विषपाने देवदानव मन तोषे रुद्रवीरंचि घेने पाशे पुणी मंथिले करी मन्यु जळू उठिला कामधेनु से धेनु देखी तोषमने ब्राह्मणे मिलिले मंथने हरषे अग्निहोत्र अर्थे मिलिले अग्निहोत्री जेते स्वभावे विप्रे ब्रह्मवेता अग्निपूजने सामरथा से कामधेनु घेनी गले आनंद मने यज्ञ कले पुणी मंथिले सूरदेवा उठिला अश्व उच्चैश्रवा से सर्वलक्षणे सुंदर शशांक सदृश पांडुर से अश्व देखी बळी चित्ते श्रद्धावशिला अंतर्गते ईश्वर तार मन जाणी बोईले इंद्र शूण बाणी तोहर अश्व ए उचिते सेनेई आंभसन मते पुणी मंथिले एक चित्ते उठिला गज ऐरावते चतुरदंत शोभाकर कैलास पर्वत आकार इंद्रर गज से शोभावे तेणु न इच्छिले दानवे से गज इंद्र आबोरिले पुणी मंथन जाई कले अष्टदिग्गज ऐरावन अभ्रमु आदिपत्नी नाम पुणी मंथने महाभाग उठिला मणि पद्मराग कौस्तुभ नामे रत्नहरि स्नेहे एहाकु वक्षे धरि सुंदर पुष्प पारिजात सुगंधे मोहिला जगत तक्षणे उठिला गगने मिलिला सचिपति वने पुणी मंथिले बाहुबले मंदर गिरि सिंधु जले उठिले अपसरा वृंद सुस्वरे करि गीतनाद रत्नमेखला कटी तटे कुचे कांचला सुप्रकटे रत्नभूषणे शोहे ग्रीवा रूपे की पटांतर देवा हार केऊर झटकंती गगने जेन्हे तारापंती चाहन्ते कटाक्ष लोचन जे रूपे त्रैलोक्य भुवन गगन मार्गे शून्ये गले इंद्रर भुवने मिलिले असुरे मन दुःख भरी पुणी मंथिले गिरिधरी सुंदर दिशे दश दिश धरणी हेउछि उल्लास अमृत शुभ लग्न बळे लक्ष्मी उठिले महाजळे दिग प्रसरे देह जळी जिमुते जेसने बिजुळी कमला रूप देखी वने लोभ वशिला सर्व मने लक्ष्मी बदन चाही बेगे इंद्र मिलिले पद जुगे रत्न आसन देले आणी जही विजये कमलिनी जाह्नवी आदि नदी जेते सर्वे मिलिले पादगते सुवर्ण कुंभे जल भरी मुनिये रहिले उभारी धरणी देला औषधि अपरे अभिषेक विधि ऐरावत पुंडरीक एबेनि हस्तिंक नायक सुवर्ण कुंभे नीरभरी ढाळिले थोर हस्ते धरी सुरभि पंचामृत धारे सिंचिला कमला उपरे मधुमाधव बेनी मासे मिलिले कुसुम सुबासे मिळी अशेष मुनि गणे आगम निगम प्रमाणे
कलेशे अभिषेक विधि निगम मार्गे जे प्रसिद्धि गंधर्वे कले गीत नाद नाचन्ति अपसरा वृंद प्रणव मृदंग गोमुख मुरुज जंत्र जे अनेक कंबुकाहाळ वेणुस्वन गर्जन्ति शून्यपथे घन सकळे मिळीच उपासे सुवाक्य वेदमंत्रघोषे हस्तिये रत्नकुंभे नीर ढाळिले कमळार शिर क्षीर जलधि उठी तोषे मिळिला कमळिनी पासे पीतपतनी बेनी देला अम्लान पंकजर माळा वरुण देला देवी गळे मत्तम धूप जही रोळे नानाभूषण रत्न ज्योति से विश्वकर्मा प्रजापति हार कंकण अवतंस रत्न झटके रवित्रास से देवी अभिषेक अन्ते पंकजमाला घेनी हस्ते पादे चळन्ते महितळे रत्नकुण्डल कर्णे लूळे सुशुभ्र हास शुभ्र दन्ती हृदे पयोधर चळन्ती मुकुताहार कुच शिखे कुङ्कुम लेपन सुरेखे चरणे रणितनूपुर सुघोष शुभई मधुर पथे चालन्ते जनमाता रूपे की दिशे हेमलता विष्णुचरणे मन देई आनंदे बेनी पासे चाही अशेष ब्रह्मांड कारण कल्पई जाहार चरण यद्यपि कन्या रूप धरे मन न रमे अन्य भरे गंधर्व सिद्ध जक्ष शूर थिले जे चारण असुर जेणु मिश्रित दोष गुण तेणु तांकरे नाही मन चंचला पुण एहि मते विष्णु चरण चिंती चित्ते गोविंद गळे माळा देई अनंग लोचने अनाई कोळे बसिले जन माता जे जीव जीवनर दाता गोविंद कोळे लक्ष्मी देखी असुरे मंथन उपेक्षी तुरी मर्दळ शंख स्वन नृत्य उत्सव घन घन ब्रह्मा शंकर आदि जेते तक्षणे मिळिले समस्ते सकळ देवे मोद भरी पुष्पवरसी स्तुती करी लक्ष्मी कटाक्ष देहे लागी सर्वे होइले मोक्ष भागी सत्यादि पुण्यशील गुणे युक्त होइले तत्क्षणे ब्रह्मा शंकर आदि देवे लक्ष्मी गोविंद तोष भावे लक्ष्मी की देखी विष्णु अंगे मंगल गीत स्तुति रंगे मिळी सकळ दिगपाळे पुष्पवरसिले गहळे लक्ष्मी गोविंद मुख देखी देवे होइले सर्व सुखी शीलादि अष्टगुणे जुत सर्वे होइले कृतकृत्य लक्ष्मी की न लभिय सुरे विगुण बहिले अंतरे निर्बल होइले सरागे लोभ वसिला हृद भागे उद्वेगे होइले कातर लज्जा स्वभाव गला दूर पुणी मंथिले मन दुखे चाहन्ति अन्ये अन्य मुखे मंथने उठिला बारुणी रूपे शोभित कमलिनी असुरे हसीण उन्मत्ते से कन्या लभिले समस्ते पुणी मंथिले तोष मने पौरुषे हरस वदने अद्भुत पुरुष उपुजे तेजे सकळ रूप गंजे
हस्तिर शुण्ड प्राये होई आजानुलम्भे भुज दुई सुन्दर कम्बुग्रीवा साजे अरुण लोचन विराजे श्याम तरुण वय सोहे रत्नभूषण मन मोहे हृदे लम्बई वनमाळ सुन्दर अलका कपोळ सिंह विक्रम शुभ्र अंग पीतवसन कटिभाग रत्नवलय मणिबन्धे अमृत कुम्भगे निस्कन्धे सेरूप नारायण अंशे धन्वन्तरी रूप प्रकाशे स्वभावे आयुर्वेद गुरु धीर स्वभावे जह्ने मेरु असुर गण ताहा देखी धाइले मंथन उपेक्षी लुटिले सर्ववस्तु बळे देवंकु करी अवहेळे अमृत कुंभ अति खरे थिला जे धन्वंतरी करे से कुंभ बळे अपहरी धाइले घोर नाद करी प्रतापे गर्जिण धाइले पर्वत उपरे उठिले देवे दुखित मन होई गोविंद पादे चित्त देई बोलंती रख नारायण घोर संकटु आंभ प्राण अमृत भक्षिले असुरे आंभे किथिबु स्वर्गपुरे निश्चय होइलु अनाथ शरण रख जगन्नाथ एमंत देवंक विकल देखी हसंती आदि मूल स्वभावे परम आनंद भक्त वत्सल आदि कंद बोलंती सुन देवताए चित्ते न कर तुम्भे भये मुआज जोग माया छळे अमृत आणी बई हेळे तक्षणे असुरंक देहे हरि पशिले माया मोहे असुरे चित्ते क्रोध बही बोलंती एकुआरे चाहे केही काहाकु न गणंती मुआगे भक्षिबी बोलंती देवंक भाग आगे देवा के बोले आंभे हे भुंजीबा आंभर तुले देवे दुखी आंबे जे ताहांकु उपेक्षी बळे आणिलु सुधा कुंभ एमंत बही महादंभ केही काहाकु न गणंती धर्म अधर्म विचारंती मध्ये अमृत कुंभ थोई विष्णु माया रे मन मोही एमंत समये मुरारी तक्षणे माया रूप धरी स्वरूपे होइले कामिनी अशेष जगत मोहिनी श्याम उत्पल स्वरूपिणी कामिनी गण शिरोमणि विविध मणिगण मान विराजे केयूर कंकण सुंदर नासा भुरु सोहे कटाक्षी जगज्जन मोहे उन्नत नव जौवन जौवन भारे मझा क्षीण रंग अधरे दंतपंती हास्य बदने झटकंती उत्फुल्ल मल्लिमाळ शिरे शोहे सुनीळ कळेवरे सुग्रीव कंठे आभरण सुभुजे अंगदभूषण बीरज अंबरे भूषित उदर नितंब शोभित कटी मेखला मनरंजे उज्जल मणिगण गंजे बरणे नुपुर वाजेणी सामंत मध्ये शोहे मणि चरणे नुपुर वाजेणी सीमंत मध्ये शोहे मणि सर्वांगे भूषित भूषण भूरुभिलाष विमोहन हास्ये असुर चित्त हरि मोहिनी रूपे वश करी
ଚିତ୍ତେ ଅନଙ୍ଗ ଉଦ୍ଦୀପନ ହରି ହରିଲେ ତାଙ୍କ ମନ। ବ୍ରାହ୍ମଣ ଜଗନ୍ନାଥ କହେ ଅସୁରେ ହରି ମାୟା ମୋହେ। ଅମୃତ ଭକ୍ଷଣ ପାଶୋରି ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ରହିଲେ ଆବୋରି। ବିଷ୍ଣୁ ମୋହିନୀ ରୂପବାଣୀ ଶୁଣି ସଂସାରୁ ତର ପ୍ରାଣୀ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଅଷ୍ଟମସ୍କନ୍ଧେ ଭଗବତ୍ମାୟା ଉପଲମ୍ବନଂ ନାମ ଅଷ୍ଟମୋऽଧ୍ୟାୟः। ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ ହରେ, ହରେ ରାମ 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 ହରେ ହରେ। ହରି ବୋଲ।